जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। नमस्कार भोजपुरी आज समाज स्वागत बा आप लोग के भोजपुरी फैंस क्लब में। हम अंकित तिवारी रिपोर्ट में आप लोग के बताबी जा रहल बानी की रवि किशन शुक्ला, जी हाँ भाई लोग, गोरखपुर के सांसद और भोजपुरी अभिनेता रवि किशन शुक्ला एक बार फिर से आप लोग के सिनेमा घर में नजर अइहन, एगो फिल्म में नजर अइहन। जी हाँ भाई लोग, इस फिल्म के फर्स्ट लुक जारी कर दिया गई बा। इस फिल्म के नाम बाटे मेरा भारत महान। जी हाँ भोजपुरिया भाई लोग, और ये में आप लोग रवि किशन के साथ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह के भी देखम जा। आप लोग के बता दी आज 15 अगस्त यानी कि आज स्वतंत्रता दिवस है और यही के अवसर पर पवन सिंह और रवि किशन अपन चाहे वाला और भोजपुरिया दर्शक एगो बहुत बड़ा तोहफा देले बाड़े। जी हाँ भाई लोग, आप लोग की हम बता दी तो मेरा भारत महान एगो बहुत ही महंगा बजट के फिल्म बाटे। जी हाँ भाई लोग, इस फिल्म के आप लोग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी पर देखम जा। जी हाँ भाई लोग, सूत्र के मानी तो इस फिल्म के सैटेलाइट 1.5 करोड़ में खरीदल गई रहे। जी हाँ भाई लोग, तो ये बहुत महंगा बजट के फिल्म बा। जौन फिल्म के नाम बा मेरा भारत महान, जौना में आप लोग रवि किशन और पवन सिंह के जोड़ी देखम जा। रवि किशन के बात कर जाओ तो एगो बहुत ही बड़ा अभिनेता हवे भोजपुरी इंडस्ट्री के। जी हाँ भाई लोग, रवि किशन ये पोस्टर जारी करते हुए लिखले बारे अपन फेसबुक के कैप्शन में, जल्द आप लोगों के लिए। जी हाँ भाई लोग, वही रवि किशन के पोस्टर पर लिखल बाटे कि ये उत्तर प्रदेश है, गाड़ी पलटने में नहीं लगती देर। जी हाँ भाई लोग, तो आप लोग के बीच एक बार आ रहे रवि किशन झुमाने आप लोगों को मेरा भारत महान फिल्म के माध्यम। तो आप लोग के मेरा भारत महान के फर्स्ट लुक कैसा लागल और कितना लोग पवन सिंह और रवि किशन के जोड़ी वाला ये फिल्म के बेसब्री से इंतजार करत पर अपन राय कमेंट में बताई जा। ये रिपोर्ट कैसा लागल एक राय कमेंट में बताई जा और ये वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। जय भोजपुरी।